के गोले रहे का गोले रहे प्रेमिका कहती है प्रेमी से अरे कि दबे पावैया बबुआ लाल बहादुर दबे पावैया अरे कि दबे पावैया त नजरिया बचा दबे पावैया नजरिया बचा के अरे त केवाड़ी के पल्ला अरे त केवाड़ी के पल्ला अरे त अगर बंद पहिया केवाड़ी के पल्ला अगर बंद पहिया अरे कि केवाड़ी के पल्ला अरे त अगर बंद पहिया त शिकरिया बजैहा त नजरिया बचा ये कहे कहो ना बबुआ यही लेके सहारा लेके हमनी को हमारी बीड़ा वाली के दरबार में चल के कहे के बा हे मोरी भाई कहे के बा कि मोरी माई सुन ले बानी के सब केहू के तार देलू तो हमरो के उबार कर रे मोरी हाँ भाई जाके कहत बा बबुआ का अरे कि एहो बीड़ा वाली चाहे एहो शेरा वाली और तू सुमिरन में सुमिरन में ए माई बुद्धि विवेक देखे बुद्धि विवेक देखे बुद्धि विवेक तक पगड़ी बचावा हर की बुद्धि विवेक देखे पगड़ी बचावा तो एहो बीड़ा वाली तो सुमिरन में आ लड़का कहत बजे माई बोला बेटा अच्छा अच्छा कौन बेटा रे माई के बेटा माई के बेटा माई के बेटा टोटल माई के वैसे कहे बोला गल हो लड़का जाके कहत कि मोरी मैया रे तू ही बाड़ी से रहवाली ये कहा तू ही बाड़ू से रहवाली तू ही मैया काली जाए नाही खाली राउर दरबार से केहू जाए नाही खाली अरे कि नहीं आई बुमैया तो
कि नहीं आई बुमैया तो अरे तपगरी सवार तो एहो मोरी मैया चाहे एहो बीड़ा वाली तो सुमिरन में आज तोहनी लायक व्यवस्था मिल गई बा। धन है धन है इहे मुखिया जी हमनी के भारत के संस्कृति सभ्यता है। इहे हमनी के भारत के संस्कृति सभ्यता बा। हमारा गोड़ ना लग हम देवर लगबो।